नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो दीपक साहू के धमाकेदार प्यार, इमोशन अउ तड़फ के जोन पिक्चर हे एमए प्रीवियस, आज रिलीज हो गे। छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा घर में ये पिक्चर रिलीज हो गे अउ प्रभात टाकीज में मैं पहुंचे हूँ। पहला शो जो देख के निकलत हे, ओखर मन से गोठ बात करबो, जानबो कि पिक्चर ओमन ला कतना प्रभावित करिस हे। दीपक साहू के जोन अंदाज हे, हमर छत्तीसगढ़ के जम्मो लोगन मन मा एक अंतस मा नवा छाप छोड़थे। ये पिक्चर मा का कुछ कमाल धमाल करे हे, अउ सबले बड़ी बात, ये जो पिक्चर आराधना साहू ये पिक्चर के जो डेब्यू करत हे, कतना कुछ लोगन मन ला प्रभावित करे हे। तो लोगन मन निकलत हे संगवारी हो, गोठ बात करबो कि कैसे लगिस पिक्चर हा। दादा, कैसे लगिस पिक्चर हा? वो तो है? ठीक है पिक्चर। ठीक है, गाना वाना दीपक साहू? अच्छा है। अच्छा है, ठीक है। हाँ। क्या कह रहे हैं, हाँ, कैसा पिक्चर? हाँ, अच्छी। क्या अच्छा लगा आपको? हाँ, गाना वाना अच्छा था, स्टोरी। गाना अच्छा है, दीपक साहू? हाँ, अच्छी। जी, चलिए ठीक है। हाँ जी भैया, कैसा लगा आपको? अच्छा है। क्या अच्छा लगा आपको पिक्चर में? स्टोरी अच्छा है। स्टोरी अच्छा है। गाना भी अच्छा है। जी, जी। बिल्कुल संगवारी हो, आप मन देख सकत हो कि जोन पिक्चर हे अभी छूटिस हेवे। दीदी, देख के निकल गे पिक्चर? हाँ, देख के निकल गे। ठीक लगा है। का का अच्छा लगिस? सब अच्छा है, शुरू से आखिरी तक। शुरू से आखिरी तक। गाना वाना मन कतना प्रभावित करिस हे? सब ठीक है, सब ठीक है। आराधना साहू, दीपक साहू है। हाँ, सब भी अच्छा है। दीपक साहू के कलाकारी? हाँ, ठीक है ना। जी, जी। बिल्कुल संगवारी हो, आप मन देख सकत हो कि आराधना साहू के संग फोटो ले बर लोगन मन हा बिल्कुल बेताब हो गे हे। अउ आप मन देखत हो कि आराधना साहू बीच में हेवे अउ सब झन हा फोटो खिंचाए बर खड़े हवय। ये आज जोन हे एमए प्रीवियस के पहला शो जोन हे अभी छूटिस हेवे। हाँ जी, क्या कहेंगे, कैसा पिक्चर? अरे देख के चलाओ, इधर पैर में आ गए हैं। कैसा पिक्चर, बताइए। जय जोहार संगवारी हो, एमे प्रभात टाकीज में जो एमए प्रीवियस पिक्चर लगे हे, बहुत ही बढ़िया पिक्चर हे। अउ एमे आप मन ये प्रभात टाकीज में सपरिवार देखे बर आवा। ये जो पिक्चर हे नदिया के पार, आज के पहली, आज से करीबन 50 साल पहली नदिया के पार, एमा गांव के जो सीन, एमा गांव शहर दोनों के सीन दिखाए गए हे। खास करके एमा कॉलेज के जो सीन दिखाए गए हे, एमा एक बहन के प्यार अउ एमा भाई के प्यार, जो देवर देवरानी अउ जेठ जेठानी होए के एक रिश्ता रहिथे, एक अचानक मोड़ आथे, जो रिश्ता टूटथे अचानक, बहुत, बहुत, बहुत जोरदार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ दादा, क्या कहेंगे, कैसा है पिक्चर? एक नंबर बना है। क्या अच्छा लगा आपको, बताइए। अब बस स्टोरी बढ़िया लगा। अच्छा। हाँ, एक नंबर। जी, कैसे लगी दीदी पिक्चर हा? बहुत, बहुत अच्छे लगे। का का अच्छा लगिस आप मन ला? सब पिक्चर अच्छे लगे। दीपक साहू के अदाकारी, सब, सब, डेब्यू करे हे। सब। चलिए, ठीक है। बिल्कुल संगवारी हो, आप मन देख सकत हो कि जोन पहला शो हे अभी निकल गे हे अउ ये गाड़ी के पार्किंग जो हे आप मन ला बता सकथे कि जोन हे, कतना हाउसफुल चलिस हे पिक्चर हा। अउ बहुत झन तो निकल गे हे, गोठ बात करे के कोशिश करबो। आप मन देख लो पिक्चर। हाँ। कैसे लगी पूरे? बहुत अच्छा लगी। का का अच्छा लगिस हे? ओकर एक्टिंग में बहुत अच्छा। काकर, दीपक साहू की आराधना साहू? दीपक साहू के अउ आराध्या साहू के, दोनों झन के अच्छा लगी। अच्छा जी। चलिए, बिल्कुल संगवारी हो, आप मन देखत हो कि दीपक साहू, आराधना साहू के तारीफ होवत हे। अउ आराधना साहू ये पिक्चर के जरिए डेब्यू करत हे अउ जोरदार कलाकारी ये पिक्चर में हम सबो झन ला देखे बर मिलही। अउ आप मन प्रभात टाकीज के नजारा देखत हो। आराधना साहू ला पूरा फैन मन हा घेर ले हे अउ ये आप मन देखत हो कि प्रभात टाकीज के नजारा, अंदर भी अउ लोगन मन हा, राज वर्मा हे फिल्म म, लोगन मन हा बेताब हो। ये आप मन देखत हो, बीच में गिर गया, फोटो लेवा। तो प्रभात टाकीज की ये नजारा, वो भी मौजूद है। पूरा फैन मन कुछ ऐसे है कि लोगन मन ला दीपक साहू आप मन देख सकते हो। हम सब झन ला देखे बर मिली। संगवारी हो, आप मन देखियो लोगन मन के आखिर का कुछ कहना है एमए प्रीवियस देखे के बाद। तो अभी बर अतनेच, मिलथन अउ नवा वीडियो।